हेलो नमस्कार वेलकम टू माय चैनल लर्निंग विथ फन। आज आम ए रो लॉन्ग साउंड विषय पढ़ा। लास्ट वीडियो रे ए रो शॉर्ट साउंड पढ़ी जहाँकि थिला ए रो शॉर्ट साउंड आ सेपरी लॉन्ग साउंड ए। जिते दीटा भावेल मिसिक आसी थाए से फर्स्ट भावेलटार साउंडटा यूज हुए आउ लास्ट भावेल साउंडटा साइलेंट रहे। जेपरिक एठारे ए आउ ई डबल भावेल दीटा जाक जो यूज हुए सांग होकर से ए रो साउंडटा यूज हुए ई रो साउंडटा साइलेंट रही थाए। जपरी बेक बी ए के ई बेक ब ए क ई बेक ये ई रो साउंडटा साइलेंट रही बेक। सेपरी केक क ए क ई केक क ए ई केम ए ई नेम ड ए टी ई डेट ग ए ट ई गेट ए ड ई मैड ल ए न ई लेन ट ए प ई टेप व ए क ई वेक। यह ए आउ ई जिते मिसिकी आसी था से ए रो साउंडटा शुणा जाऊँगी ए बोली आउ ई रो साउंडटा साइलेंट रोचे। सेपरी भाव ए आई जिते मिसिकी आसी था से ए रो साउंडटा यूज हुए आउ आई रो साउंडटा साइलेंट हुए। जपरी एठारे वार्डटा फेल फ ए आई एल फेल ए आई एन मेन ए आई एल मेल व ए आई टी वेट प ए आई एन पेन र ए आई एन रेन र आई एल रेल ट आई एल टेल स आई एल सेल न ए आई एल नेल। ये है ए आउ ई रो मिसिकी जो आसी था ए रो साउंडटा यूज होची ए आई रो साउंडटा साइलेंट होची। सेपरी ए वाई रो साउंडटा ए आसो वाई रो साउंडटा साइलेंट रही। बे ब ए वाई बे ड ए वाई डे ह ए वाई हे जे ज ए वाई जे म ए वाई मे प ए वाई पे र ए वाई रे स ए वाई से वो ए